मां ॼाणा थो तूं धारी आं, मां ॼाणा थो तूं धारी आं, मूंखे सिंध जी आं पर प्यारी आं। तुंहिंजी ज़ात जुदा, जज़्बात जुदा, फ़ख़रात जुदा, हर बात जुदा। तोखे विख विख ते मां सजदो कयां, अॼु मूंखां पुछी थी पढ़दो कयां। तुंहिंजी मासूमियत जी साख खणां, तुंहिंजे गिलड़नि तां मां बाक खणां। मुंहिंजे मन में ॾाढी ऊंदा हा ऐं दिलि जो सहन अंधेरो हा। मूंखे पक न हुई इम्कान हुयो, तुंहिंजो जल्दी थी इम्तिहान वियो। तो हाणे जो कॉलेज छॾियो, मां सम्झां थो निकिरण बि छॾियो, ऐं सुबुह जो साॻे रस्ते तां गुज़रण बि छॾियो, मुरकण बि छॾियो। रस्तो सां हाणे कीअं मिलां, किथे बीहां तोखे कीअं ॾिसां, खत तोहफ़ा गिफ्टूं कीअं ॾियां। ईअं दिलि खे वहम कोड़े विया, ॼण ॻोठ खे फ़ौजी घेरे विया। मूं ते नज़रुनि जो आहे कर्फ्यू लॻल, हर राह रुकियल, घटि घेड़ झलियल। तुंहिंजो घर बि ॾिठल, रस्तो बि ॾिठल, पर ज़ालिम कातिल रस्मुनि जा हर पासे आहिनि नांग लिकियल। इलाही नथो तो ॾांहुं अचां, तो ईंदे ईंदे वापसि थियां ऐं दिलि में थो वीचार कयां। मां तोखां हिकिड़ी ॻाल्हि पुछां, जे हाणे नथी कॉलेज वञी, छो सर्कियुनि खां थी दूर रही। तिन साण त मिल, तिन साण त खिल, हल थोरो हल, हल थोरो हल। मुंहिंजे रूह जी राह तां थोरो हल, पंहिंजी अखियुनि खां बि नथी ओझल। पंहिंजे पर्स खे थोरो खोले ॾिस, जा तो वटि हाणे अमानत आ, मुंहिंजे प्यार जी तोखे पारत आ। तूं मूंखां पंहिंजा ख़त त वठि, ॾस जिन ते मुंहिंजो नाव ना, ॼण मूं में मुंहिंजो हाव ना। मूंखे अॻु में अहिड़ी ॼाण न हुई, तूं मूंखां वेंदी ईअं खसी, जीअं हक़ समूरा धरतीअ जा, जीअं दहशत गर्द कराचीअ खे था सिंध सिॼीअ खां धार घुरनि। ही रिश्तनि जा रखवाल सभई था तोखे मूंखां ईअं छिननि। हिन प्यार जे दुश्मन दुनिया में सभु आदिल थिया, इंसाफ़ न थियो, हिकु प्यार जो ॾोहो बि माफ़ न थियो। जो तोखे मूंखां धार कयो, ॼण टारीअ मां कंहिं गुल छिनो, पर तोसां जेको रिश्तो आहे सो रिश्तो ई न टुटणो आहे। तूं मूंखां धार न थियणी आ, तूं मुंहिंजी आ, तूं मुंहिंजी आ। मां ॼाणा थो तूं धारी आं, मूंखे सिंध जी आ पर प्यारी आ।